हाँ माँ, मैं तो एकदम ठीक हूँ, बस आशीर्वाद है तेरा। सुनीता भी एकदम राजी है। अच्छा, सवेरे बात हुई थी के तेरी? ना माँ, कर लिया कर उसका धोरै फोन। माँ, वो मन्नै एक जरूरी बात करण नै फोन मिलाया तेरे धोरै। मैं न्यू कहूँ थी, तू काल ए बतावै थी, तेरी भाभी जागी आज कोथळी का सामान लेण नै, तो मैं न्यू कहूँ थी माँ, जिसे सूट साड़ी, जिसी मिठाई, जिसा खाण पीण का सामान मेरा भेज्या ना, उसा ए तू बराबर सुनीता का भेज दिए। अच्छा, या तो मन्नै बेरा था माँ, तेरे तै कहण की जरूरत कोन्या इस बात की। हाँ, ठीक सै, दो बैग भेज दिए भाई का। ना, इसमें कोई लुकाण की बात कोन्या माँ, कह देगा मेरी सासू आगै ए, अक एक कोथळी सुनीता बेबे की है। हाँ, बस कोई दिक्कत कोन्या, तू भेज दिए हैं। ना, ठीक सै माँ, भाभी तै कह दिए, भाभी किमे ना कह, आप ल्याओगे, वा उसनै बेरा है सारा। न्यू नी कहती, मेरी साड़ी ल्याओगी अर उसका सूट ल्याओगी, इब वा साड़ी पहरती ए कोन्या, फेर फायदा के माँ, न्यू बता। पर न्यू है, मेरी 1000 की साड़ी ल्याओ तो 1000 का ही उसका सूट ल्याइयो। ठीक सै माँ, यो तो मन्नै बेरा था, माँ तै कहण की जरूरत कोनी, आप ल्याओगी माँ। कुर्सी भी आड़े पटक राखी है, ज्यूकर कोई। ओहो। क्या हो गया? आज तो राम मेह बरसेगा बेबे। क्या? बहुत सुथरी लाग रही सुनीता, साची। है? क्यों, माला भी पहर ली? और देखिए। इसे सूट पे मैच करी है तो ठीक रही। सुथरी लागी ना? सुथरा नहीं। तन्ने के सुथरे, गली में सारी लुगाइयां ने टोक्या, बेबे घणा सुथरा सूट है, कड़ै तै ल्याई? तू चाल, पहले मैं तेरे रूण राई कर दूँ। और इसा किमे ना है, ठीक सै, इतना मत ना सोच्या कर। साची में, और देखिए फिटिंग कती प्रॉपर आई है। न्यू करूंगी, आगे तै सिमवा के ल्याया करूंगी। क्यों ल्याऊं बिना सिमे सिमाए, उरै सिमाई घणी ले हैं। अर फेर आड़ै संदूक में धरे रहवै हैं, मैं सिमवाती भी कोना फेर। ठीक सै। पिछली बार ल्याई थी ना, वो एक सूट धरया ए है, देख ले। फोटो खिंचवाइए, भाभी धोरै भेजूंगी, भाभी ने स्पेशल दिया था यो तेरे खातर। दिया तो है ही। एक बात बोलूं? उदास क्यों होगी? बोल, बात तो दो बोल। और किसी चीज की जरूरत है? ना ना, किसी चीज की जरूरत कोना। तो? वो मैं न्यू कहूँ थी, तू जितना मेरा करे ना प्रिया, इतना कोई सगी बाहण भी ना कर सकती। फिर मैं तेरी बाहण कोन्या के, न्यू बता? ना, बाहण तै भी बढ़ के है, पागल। और देख, बेरा है, इतना सब करण के पीछे एक ए कारण है, तन्नै मेरी सासू के स्वभाव का बेरा है। देख, एक ए घर में रह के न्यारी न्यारी रोटी पोणा, न्यारा रहणा, सारी चीज अलग अलग है अपणी। और मैं न्यू सोचूं, अब देवर भी इतना ना कमाता, फिर तेरे पीहर का भी ब्योंत इतना ना है। काल नै अगर तू मेरा बराबर नहीं करेगी ना, तो या मेरली सासू जीण कोनी देगी, ना तो तन्नै ना तेरी सासू नै। बस एक बात बता प्रिया, तू कद तक करेगी? कब तक के? तू भगवान तै दुआ करे जा, अक तेरे जेठ का भी काम सुथरा चाले अर मेरे भाइयां का भी बढ़िया चाले जा। अर मैं तो या कहूंगी, देवर नै भी बढ़िया ही नौकरी मिल जाए जल्दी तै जल्दी। या तो सही बेबे, पर मन्नै या है ना कदे भी उम्मीद ना थी अक तू मेरे बारे में इतना सोच सकै है। अर आज के टाइम में तो सगी बाहण भी ना देवराणी जिठाणी बन के रहण लाग रही है। अर तू तो फिर भी माँ जाई बाहण तै भी बढ़ के मानण लाग रही है। सुनीता, एक बात बता, नणद अपणे सै कोन्या बेबे, सासू है, ये पहले ही बूढ़ी हो रही है, इन तै पाणी का गिलास भी ठा के कोनी पिया जांदा। काल नै मेरी अड़ी बिड़ी में तू ए काम आओगी, पड़ोसण थोड़ी आ जाएंगी। काम तो आऊंगी, बता, मैं ना करूंगी तो और कौन करेगा? तू मेरा करेगी, मैं तेरा करूंगी। हाँ बस तो बेबे, और मेन कारण मेरी सासू का है। जै इसका स्वभाव बढ़िया हो ना, तो मन्नै इतना करण की कोई जरूरत ना पड़े। जिसा थारा ब्योंत है, उसा थम खा ल्यो, पहर ल्यो, जिसा म्हारा है, उसा हम खा ल्यां। कोई बात कोनी, ताई और नै रहण दे, स्वभाव इसा तो कोई बात कोनी, मन्नै बुरा ना लागता, बड़े बूढ़े कह दिया करें। के रहण दे, तन्नै ना बेरा, नहीं तो मैं खुल्लम खुल्ला करूँ सब किमे। इब आधी चीज तो लुकमा करनी पड़े है, ताकि इसनै ना बेरा लाग जा। थारे जी नै ना, तो मेरे जी नै कलेश कर देगी। इब सुन लेगी तो इब भी कलेश कर देगी। ठीक है, इस बात का जिक्र ए छोड़, आपां नै के मतलब है। बाकी दूध काढण गई थी तू, ल्याई भी कोन्या। एक कोनी बैठण दी उसने, इब चाट मिला के आई हूँ, दोबारा फिर तो जाऊंगी। बेबे, इसा चमाचम आला सूट पहर के जागी तो भैंस क्यूकर दूध काढण देगी? काढण देगी, थोड़ी देर में जाके काढ ल्याऊंगी मैं। के कर रही थी तू, बाहर जा थी के? किमे ना, या कुर्सी बाहर नै आगे घल रही थी, जा तै लेण। कुछ ना फर्क पड़ता, मेरा 1000-2000 रुपये फालतू लाग जा है, अर या राजी रही रह है, कोई इन्नै किमे कहता कोना। मैं तो या कहूँ, जब चार भाई दे ना भगवान किसे नै, तो चारवां का ब्योंत बराबर होणा चाहिए, बराबर कमाई होणी चाहिए, ताकि एक दूसरे में प्यार भी बराबर रहे। देख, ये भांडे भी आड़े गेर राखे। सुनीता। हाँ ताई। बेटा, ये बर्तन तो धर दे रे। ले ताई, उठा के धर दूंगी। सूट? हाँ ताई, प्रिया ले आई थी। प्रिया ले आई थी? हाँ, इब घर नै गई ना, जब उसकी भाभी नै ना सीम के दे दिया। इब सिवाण भी लागी के? तो ताई मन्नै थोड़ी ना कही थी, वा खुद सिमवा के ले आई है। और फिर वा कई दिन हो गए कहती आण के, धरे धरे तो के करेगी ना, पहर ले, तो मन्नै पहर मौज हो रही है तेरी तो। तेरे तो बिला हल्दी लागी न गांठ लागी न गधे पै बुआ पड़ी, हैं? तेरे जोर ए कोनी पड़दा। तो ताई, मैं के उसने नू कहूँ मेरे सूट ल्या दे, वो अपने मन तै ल्या हो तो मैं पहर ल्यूँ हूँ। पहर ले, सिमा सिमा के और ल्याण लागी है। सही है बेबे, किमे तो कर ल्यो सासू बहू, एक आधे म्हारे भी ल्या दिया कर तेरे गाम तै। ताई, तमने तो बेरा ही है अक मेरे गैल ने किस तरह ब्योंत, तन्ने भी क्यों मारया करूँ? यो तो याद दिवाऊं थी तने, रहो किस तरह अर ब्योंत किस तरह। तो ताई, मैं के कर्जा करवा के पहरण लाग रही हूँ से सूट? प्रिया जीजी ल्या दे तो मैं पहर ल्यूँ हूँ। देरानी जिठानी का हिसाब समझे सै, बराबर होवे है। कद रह गयो कर्जा, तेरे सर पर चढ़वाण लाग री। ताई, यो कौन सा कर्जा है? अर जिठानी कौन सी, हम तो सगी बाण तै भी बढ़ के रहवां हाँ। ल्या ल्या के दे है ना, तेरा भोभा भरा है। जिस दिन सगी बाण लागे है, ना तो सगी बाण भी कोनी ल्या के दे इसे तो। बार बार में तू नू कह दे है, प्रिया जीजी दे दे, प्रिया जीजी दे, एक आधी बार नाटी सै उसने, आज जीजी मैं कोनी लेऊं। ताई, बतेरी नाटू हूँ मैं, अपना आप लिया हो, दक्कत दे दे। बता, मन्ने के नू कही थी सूट सिमा ल्या दिए, दो तीन सूट सिमा ल्याई और दो तीन बिना सिमे ल्याई, बता मैं के करूँ? सुनीता, मन्ने तो कोई भी कोनी सुणदी, एक आंगण में वहां दूर कोनी रहंदे, अर कोई नू कोनी सुणै, तू तो उसका गैल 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 रही जा सै। किमे सोच भी लिया कर। अर गाम ने के कहोगी, कित तै ल्याई सूट, के कहेगा गाम, थारा ब्योंत सै? ताई, गाम राम तै हमने के लेणा है, हम दोनों बाण कट्ठी सही रहवां ने, बस यो एक बहुत है मेरे खातर तो। गाम राम तै लेणा देणा सै, गाम राम ने न्यू कोनी बेरा, प्रिया ल्या के दे है, मन्ने मन्ने बेरा है। तेरा ब्योंत तो कोनी 100 रुपया का सूट पहरण का, पहरे तू 2-2000 रुपया की। सासू बुआ की इसी भुंडी बेइज्जती कर देगा गाम में, आ कित तै ल्याओ सो? तो ताई, मैं कोई सा दिखावा थोड़ी ना करूँ हूँ, अक कोई बात लुकाऊँ हूँ। लुगाई पूछे तो मैं तो प्रिया जीजी का ही नाम ल्यूँ हूँ, अक मेरी जिठानी ल्याई मेरा तो सूट यो। जिठानी ल्याई सै, जिठानी ल्याई सै, बस म्हारे घर का और कर दे सत्यानाश। बेरा नी वो अब के के दिखांदी होगी थारे। ताई, मन्ने तो बेरा भी ना लागदा। मैं भी सोचूं, चीनी इतनी कम क्यों हो जा, चाय की पत्ती कम हो जा सै, और दूध भी पक्का देंदी होगी तेरे तै। ना ताई, इसी कोई बात कोना, जिसा तू सोचण लाग रही ना, इसा कोना। साबण ना पाओ बाथरूम में नहाण की, शैम्पू खत्म हो जा सै। घर तै ले आओगी ठा के नरिस का, ले जाए ना, काम कर लिया कर। पहर के सूट गई सै या तो नोरो में, शर्म ना आई नी ना। माए। हाँ। इन्ना सोण ना तो एसी ले, एसी और लवा दे। बेटा, जिसका औरां के घर पे ध्यान हो जा ना, तो अपने घर पे ध्यान ना दिया करे सै। इब दूसरा किसके घर पे ध्यान दे दिया माऊ ने? के बात है, बेरा कोनी तने? बराबर के तो सूट ले आओ घर तै, बराबर खाण ना देण लाग रही सै, सारी चीज तो डिगाण लागी घर तै बेटा वा। किस तै? अरे सुनीता पे। ए माँ, तू भी कोई ना, अपना घर में ऐसे के बात होगी? अपना क्यूकर हो गया? अब न्यारे न्यारे कै साल हो गए, रोटी न्यारी पोवां, घर न्यारा, न्यारा घर, न्यारा बारणे, साझा क्यूकर हो गया अपना? तो माँ, अपना के दिक्कत है? अपना पीहर तै ल्याओ करे जागी, मेरे पै तो रपिये लेंदी कोनी, और ना मैं दूं। तेरा विश्वास है तेरे पे कोनी लेंदी? तेरे जेब में कितने रुपये हो, तू गिण के घाले सै? घर नै गिण के तो कौन घालेगा नू? फिर अलमारी में न्यूए धरे राखूं सूं, अलमारी में कदे नहीं देखदी मैं, भाई गिण के धरूं। क्यों, किसका आगे गिणूं? के खो गया माँ? कुछ ना खोया। हाँ, तो देख ले एक बार, आजा। के सांग सै यो? हे भगवान। के भगवान? भगवान साफ कराया हुई ना। फिर आपकी भी संडे की छुट्टी रह है। हिसाब मारूंगा कुत्ता। ये काम ही मैं करूँ घर के पे। क्यों, के हो रहा है? मर्द माणस ये काम तो करे दे, मैं कौन सा घर में झाड़ू पोछा करवाऊं हूँ? के बात है सुनीता, अब करवा लिया कर ये काम है, हैं? सारा दिन उसका ठुस्सी जावे। किसा दिमाग हो रहा है देख, किसे ढाल कोनी बसण दे माँ तो। के जमीन नाम कराई थी सुनीता के? किमे नाम ना कराया मन्ने तो, मेरी गलती हो उड़े बताइयो मन्ने। ये पहले बार त्योहार या पीहर तै आया करती, इसा भी होता उनका बेचारी कोनी लाया करती। उड़े भी माँ 20-20 लुगाई आगे काकी की इतनी बेइज्जती करया करती, और फिर काकी घर ना आके रोया करती। के हो गया जब दो चार सूट ला दूं तो? मन्ने तो अपनी माँ तै याए बात कही थी, माँ कोई बात ना, तेरे एक बेटी दी है भगवान ने, नू सोच लिए मेरे तो दो हैं, दोयां का कर दे। माँ की गोज तै, माँ की संदूक तै तो किमे कोनी काढ के देती ना। ये तो अच्छी बात है। तो फिर माँ क्यों ना समझती इस बात ने? और फिर या तो बढ़िया ही बात है, दोनों बहू कट्ठी जावां, बराबर ओढ़ां पहरां, सुथरी लागां, थारी इज्जत है इसमें, बेइज्जती कोन्या। और यो सब माँ ने करवाया है, दिन रात उनकी बेइज्जती कर कर, उनका ताने मार मार, ना मन्ने कोई शौक ना था, उसके चार ल्याऊं ना, उस जगह मेरे ल्याऊं चार फालतू। या बात तो माँ ने सोचनी चाहिए, उनकी अपनी कोई इज्जत न्यारी न्यारी है कि एक के घर एक के बात। ना एक काम करो, जब माँ का घणी ये दिक्कत है ना, तो किते दूसरे देश जाके बस जाएगी, फिर टाल कर दूंगी, क्यों देना फिर मन्ने? थोड़ा तू भी दिमाग तै काम ले ले, तन्ने करना है ऐसा, तन्ने दिखा के नहीं क्यों करना है? वा सै बावली बिंडा, वा बकदे है, वा भोंकदे है, किसने दिए हैं? समझा दे ना, बे तू मेरी जात क्यों पिटवावे, एक तो तेरी मदद करूं, तेरी इज्जत बचाऊं, तू मेरी जात पिटवाओ नु, किसे ना बताओ नु, तू नु कहा तेरे घर ते ले आई हूं। सिर्फ बेरा फर्क के है, अक वा काका की बहू रहगी, जब हो ना माँ की सागी बेटे की बहू, तो माँ चूं भी कोन करे। अरे तो मैं वाए कहूँ, माँ का दिमाग तो ना बदल सकती, कम तम प्लान बदल ले। ठीक सै, मैं कह दूंगी उससे। पर वा मानती तो कोन्या, वा नू कह बेबे किमे लुकाण में फायदा कोन्या, फिर बाहर लोग बात बनावेंगे कि इनके धोरै इतने रुपये कित तै आ रहे हैं। ले, उनकी चिंता लोगां की, न्यू यार मेरी सासू नू मेरी जान खावेगी, और किमे नहीं। तो के बात, थाम अपनी माँ ने कोन्या समझा सकते? थारी गोज तै रपिये ल्यूं हूँ। ये मंत्रा के की होगी ना, माँ मेरे पै तै रपिये लेंदी कोनी, अपने पीहर तै करा करे जा, मेरे के दिक्कत है। तो मैं तो करूंगी, बेशक तो माँ ने बुरा लागो अर चाहे अच्छा लागो। हाँ, नू करती हो, अक उसका तो भर भर ल्या के दूं झोले, अर माँ का करना कम कर दिया, तो भी कहती सुथरी लागे। एक बात तो मैं भी कह दूं, एक दो जोड़ी तो मेरी भी ल्या दिया कर बढ़िया पैंट बुशर्ट। क्यां तै ल्या दिया कर, कमांदे कोन्या? के बात? अक उनके सिम रहे हो थाम। सुनीता बड़ी प्यारी होगी। दाऊ होगी प्यारी, के बात, थारे घर तै कितने लत्ते पराओ, बड़े ना लहंगे चोली सिमा दिए। इसमें खातर कुछ नहीं है। सुनिए। खुद नसीब तो। कूलर साफ कर ले भी। जी, ये ऑर्डर कर दूं जी? कूलर साफ कर लोगे? कूलर साफ कोनी, घमा घेर के तुम लोग अड़े रहो कि तुम। तो झाला आला धरा, कर लो साफ, मैं ना ली, कोनी हो मेरे पे। क्यूकर इस बोतल के लाग रही है खेलण में? के देखी बेटा, किसी भुंडी पड़ी बोतल। बढ़िया। दबा लिया कर फिर इब तो उस पे। धोवे भी। ले, 2000 रुपये हैं माँ। बने तो 5000 थे, पर 3000 रुपये मन्ने सोचे बिजली का बिल बिल देंगे, दूध का हिसाब हिसाब करांगे ना, जब ले आऊंगा। यार, घड़ा ले जाएंगे, तब भरते जाएंगे। ठीक है बेटा। किसे रखे ही बात करो माँ बेटा। ये रुपये हैं बेटी, ले धर ले। माँ, 2000 रुपये। मैं तो के करूँ थी, थामे धर ल्यो। मन्ने कहूँ थी, इनमें तै 1000 रुपये प्रिया तै दे दूँ के? दे दे बेटी, क्यां के देने हैं? वो या सूट सिमा के ल्याई थी ना, तो सूट के 1000 रुपये दे दूँ, और जो बिना सिले हैं और दो सूट सिलवा के ल्या रही है, वह मैं नू उल्टे कर दूँगी, क्योंकि ताई ने दो तीन बार ताने मार लिए, अक मेरी बहू ल्यावै सूट, वह पहरो, थारी औकात तो कोन्या, किमे किमे बोलै है माँ, मेरे बर्दाश्त कोन्या होंदी। ठीक सै बेटी, दे दे फिर। क्यां कुतर कुहाया करे, सौ आला पहर लिया करे अपना, इसतै अच्छा तो। तो माँ, मैं किमे मांगू थोड़ी ना हूँ, अपना आप ल्या दे है। इब नाट जाऊँ तो वा फिर मन छोटा कर ले है, मैं तो इतना खुशी तै ल्याऊँ हूँ और फिर तू नाट जा है। मेरे पै तो कोनी नाट्या जावै ना माँ। न्यू कह ताई ने जाणै है। बढ़ के रहण लाग रही अगली मेरे घर। ताई ने जाणै, न्यू कह म्हारा जीणा हराम कर देगी वा। बेबे, हम तो देण की टाल राख्या कर, इसतै अच्छा। प्रिया। के जरूरी है नाट जाया कर। प्रिया जीजी। भाभी ने। 1000 रुपये दे दूंगी। ठीक। सूट वूट दे दूंगी, फिर मैं ना दूं। इब तो दे दिए। सुनाओगी फिर, है ना? ठीक सै बेटी, 1000 तो प्रिया ने दे दे, 1000 रुपये संभाल के धर दिए। सामण आण लाग रहा है, तेरे बाप का तो ब्योंत कोनी। कोथली आला ने आड़े तै कर दूंगी, बांट दूंगी पतासे ल्याके, और कह दूंगी कोथली आई सै, ना तो मारे करेंगे ताने ताने हमने। ठीक सै, तो ल्यो माँ, धर ल्यो फिर थामे इसमें। अच्छा। और कोथली ल्याणी के जरूरी हो के माँ? जरूरी सै बेटी, बोलण कोनी दे कुणबा, तन्ने कोनी बेरा। प्रिया जीजी। ठीक। और अगर नाट जिए, न्यू कह जीजी मेरा ना लिया कर के मैं। थामने के लागे मैं नाटती कोना। क्या हो गया? वो ये रुपये 1000 रुपये हैं इस सूट के। इस सूट के? हाँ, और वो बाकी के सूट हम जीजी उल्टे ले लिए। मन्ने उल्टे लेण खातर थोड़ी दिए तेरे तै। भाभी। वो ताई ना ताने मारै है, काल भी मेरे तै घणी सुना दी। हाँ, मान्या हाँ, तू हेज करे है इसका, पर वा ए बात सै, जब ताई सुनावे है ना, तब वा बात बहुत भुंडी लागे है। अच्छा, एक बात बता, पहले मेरा चवन्नी का भी काम ना था बेबे, तो भी ताने सुण्या करते थाम, तो घर में भी सुण्या करते और बाहर लुगाइयां में भी। इब कम तै कम बाहर तो बोल कोनी सुणो किसे के। इसतै तो बढ़िया बाहर तै सुण लिया, घर के सुणावे है ना, वे बहुत घणी लागे है, तीर की ढाल लागे है। एक बात बताऊं, खाली सोच की बात सै भाई। इब वो बात इसकी माँ कह दे तो कोनी सुणा, सुण के इग्नोर कर दे, माँ कह है, ताई कह तो चुभे है। भाई, ताई तो कति न्यू दर्शावे है ना, अक हम तो कति पराए हाँ। तुम ना सोचो ना। सुनीता, बेबे, मैं तो एक बात जाणू, ल्याके देणी आली एहसान दिखाता हो ना, तो तन्ने बुरा लागना चाहिए। मैं तो तेरे तै कुछ कहती ए कोन्या, जबकि मेरे ल्याएड़े सूट तू पहरे है, मैं तो राजी हो रहूँ हूँ। बेबे, या बात तो मैं भी मानू हूँ कि तू एहसान ना दिखाती, और ये सूट पहर के मैं तो राजी हो ही रहूँ हूँ। और थम दोनों सासू बहू मुंह फुलाई हांडे जाओ, बताओ इसमें फायदा के होया फिर? देख, मन्ने तो काम हो तो मैं तो माँ तै बोल ए ल्यूँ हूँ, माँ का मुंह फूल्या रहे तो उसमें मैं के करूँ? अरे एक बात बताऊँ, माँ एड्डी चोटी ताई का जोर इसे बात खातर लगा रही है, अगर मैं कलेश कर लूँ अर या ल्याणा बंद कर दे, ना ही बंद करूंगी तो माँ भी सबर करके बैठ जाएगी। कोई बात कोनी, तू ले, धर ले ना 1000 रुपया। रहने दो, रहने दो भाई। कलह भी काल का बासा हुआ है, घर में कलेश भी अच्छा ना होता। इसी तो कलह भी ना होती, मेरे तै तो कुछ कहती ए कोन्या माँ। छोटी मोटी बात सबके घर में चल रहा है, धर ले, टेंशन को बात नहीं। ना बेटा, ले ले, तेरी माँ ने दे दिए, ये बात करे सूट के दिए हैं। न्यारे न्यारे हो गए। भाई, जीणा हराम कर दे वा म्हारा। सारे एक से ना होया करे। तम तो कोनी सोचदे भाई बिगाना, वा तो सोचे है ना। तो म्हारे कानी देख लो तुम। हम दो जने म्हारे कानी कोनी देखदे, एक माँ कानी देखण लाग रहे हो। स्वभाव भी हो जा किसे किसे का। लो फिर। क्या करूं बेटा? कोई बात नहीं, ठीक है भाई, ले, धर लिए। काम आऊंगी। और दोबारा ना करिए कदे बना अंबानी। भाई, मैं तो मना करता, या एक अब तुमने 1000 रुपये प्रिया के देने हैं। ना कि मेरे को नहीं। तो आपणी वजह तै नू है भाई, इनका घर में तो ना। कुछ ना होंदा, नू चलेगा घर। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है, तावले आ जियो। ठीक सै, तावले कर दो। एक कप चा बना ले, फिर मन्ने दुकान पर जाना है। ना बेबे, मेरी बनाई है चा, सिर में दर्द हो रहा है, तन्ने ही कर दिया। मन्ने तो कितने ना करे, चल मैं बना के आऊँ। देखिए, वा पीण देगी कि ना तेरी सासू तन्ने। माँ, किसी बात करे है तू? तू और ही कलह जगाण लाग रही है घर में। मैं बताऊं, काकी नाटै है इस बहाने तै। ना बेटी, नाटदी कोनी। लाग जाएगा। ना बेटी, दूध हो अपना तो पी ले बेशक। और प्रवीण, तेरी काम वाली बात बनी वा? हाँ भाभी, दुकान पर लग गया हूँ। आज ले आया था एडवांस 2000 रुपये। चल कोई बात ना, हो जाएगा सब ठीक, चिंता ना कर। ठीक है भाभी। चा बना के रुक्का मार दिए। तू भी घणी ना सोचा कर माँ, भाई भाभी बहुत बढ़िया है। अरे के करेगी दे, टांग तुड़ा ली रे। हो जाएगा। पीसा की मारी तो मैं दवाई भी ना लेंदी, 6 दिन हो गए पट्टी बदलवाई। आज ले आऊंगा मैं जाके दवाई तेरी। स्टोर वाले की सीट चल है। हाँ माँ, मैं तो एकदम ठीक हूँ, बस आशीर्वाद है तेरा। सुनीता भी एकदम राजी है। अच्छा, सवेरे बात हुई थी के तेरी? ना माँ, कर लिया कर उसका धोरै फोन। माँ, वो मन्ने एक जरूरी बात करण नै फोन मिलाया तेरे धोरै। मैं नू कहूँ थी, तू काल ए बतावै थी तेरी भाभी जागी आज कोथली का सामान लेण नै, तो मैं नू कहूँ थी माँ, जिसे सूट साड़ी, जिसी मिठाई, जिसा खाण पीण का सामान मेरा भेजा ना, उसा ही तू बराबर सुनीता का भेज दिए। अच्छा, या तो मन्ने बेरा था माँ, तेरे तै कहण की जरूरत कोनी है इस बात की। हाँ ठीक सै, दो बैग भेज दिए भाई का। ना, इसमें कोई लुकाण की बात कोनी है माँ, कह देगा मेरी सासू आ गई, अक एक कोथली सुनीता बेबे की है। हाँ, बस कोई दिक्कत कोना, तू भेज दिए हैं ना। ठीक सै माँ, भाभी तै कह दिए, भाभी किमे ना कह, आप लियावैगी वा, उसनै बेरा है सारा। नू नी कहती, मेरी साड़ी लियावैगी अर उसका सूट लियावैगी, इब वा साड़ी पहरती ए कोना, फिर फायदा के माँ, नू बता। पर नू है, मेरी 1000 की साड़ी ल्याओ तो 1000 का ही उसका सूट ल्याइयो। ठीक सै माँ, यो तो मन्ने बेरा था, माँ तै कहण की जरूरत कोनी, आप लियावैगी माँ। ले फोन ए कर लूँ प्रिया की माँ धोरै, या तो समझे कोनी ना। हेलो, हाँ, राम राम जी। ठीक सो चौधरण? हाँ, मैं ठीक सूं। तम बताओ अपनी। बालक ठीक सैं? एक बात कहनी थी आप तै। या तो समझदी कोनी ना। अर आप ना इसके बराबर सूट क्यों दिया करो? मेरे कति भी सुहाण कोनी इस बात की। या तो पागल सै, लेगी सुनीता के ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, अपना घर कोनी दिखदा इसनै। ले इसकै धक्का द्यो तम भी, थारे समझ में कम आवै है। मन्नै तो कति भी अच्छा कोनी लगदा चौधरी, मन्नै तम तो फर्क कोनी समझो, मैं तो फर्क समझूं सूं, सीधी सी बात सै ना, कति भी नहीं। प्रिया के भेजियो बढ़िया तै बढ़िया सूट, मेरे बेटे के भेज दो। हाँ, जिद्दी ना करो, भेजांगे। इब के ल्याइयो, फेंक दूंगी मैं, देण कोनी दूं सुनीता नै। ठीक सै, समझा दिया है मन्नै, आगे मैं धर द्यो फोन ना, ठीक सै, कोई बात कोनी, नहीं भेजोगे। देखिए ना, आई सै या और समझाण आली। विमला। हाँ बेबे। चल खड़ी हो, सत्संग में चालांगे उनकै। हाँ, ठीक है। बताना ही भूल गई थी। सत्संग में चालूं बेबे, एक माड़े कपड़े तो बदल लूं। हो रहे हैं कपड़े, चल ना, पहर के आओगी तू 5000 का सूट, ये सै तेरे पे, और क्या बदल के आओगी तू? आए ज्ञान तेरी सदा यही बात रहंगी बेबे, कदे म्हारा भी टेम आवैगा 5000 के पहरण का। फिर मैं के नू कहूं तेरे कोनी आवे, मैं तो चाहूँ तेरे आवे, म्हारा पैंडा छूटे। फिर ये ले रे, मेरी बहू का सारा धन ढो लिया मेरी बहू का। ए, के चाले करे, के ढो लिया? हैं? तेरी बहू आपे राजी हो के बराबर के ल्यावै सै। हम तो कहंदे कोनी तेरी बहू नै। मन्नै सारा बेरा है विमला, सासू बहू दोनों जणी उनकै गेल्लां गेल्लां रही जाओ सो। दीदी, दीदी रे, एक तू बेटी, बेटी। हाय बेबे, म्हारा ढूंढ बसण दे कि कोनी बसण दे? बसण ना, हम के उसका दिवासड़ी लावां हां। इस तै फालतू कुकर बसाओगी तू? दिवासड़ी ला दे बेबे, या कसर रह रही सै। त्योहार का दिन आज, कम तै कम आज तो शांति राख ल्यो। बाहर ना के कलह करण लाग रहे, थमनै शर्म कोनी आवै थोड़ी सी? समझा दे बेटी, तेरी सासू नै, देख ले के के कहण लाग रही सै। माँ, एक बात के बारे में बार बार बात ना होया करे घर में, एक के बार होया करे। के तो इस बात का तोड़ कर ल्यो, के दूसरी ढाल समाधान कर ल्यो, चाहो के हो? मेरा तो कति भी सुहाण कोनी प्रिया, समझ गई? थारा कोई सबल सुहाण कोन्या, ये आच्छा पहर ले तो भी सुहाण कोन्या, और भुंडा पहरे तो भी सुहाण कोन्या। भुंडा आच्छा पहरे तो थाम घर में कलह करो, और जब भुंडा पहरे तो बाहर लोगां आगे बात करो। कुण सबल बसण द्योगे, नू बता द्यो। कोनी जीण दे बेबे, या तो सदा की बैरी है मेरी तो। न्यू कर तो, इस्से का रह जा तू। माँ। मेरे घर का सारा इतना वो ला दिया। माँ, या बात कहते जब सुथरे लागो जो थारे बेटे की कमाई बरतती हो, कितनी बार कहूँ थारे तै बात? बेटे कमाई ना बरते तो तेरे घर ते ल्या के दे, वो भी सुहाण कोनी मेरा। क्यों कोन्या? कोनी। ना बेटी, तेरी सासू को स्यामी, म्हारा खातर ना तेरा घर बिगाड़ा, हाथ जोड़ूं प्रिया। मेरे खातर तो थम दोनों बराबर हो। ब्याही आई ना, उस टाइम एक रसोई में रोटी बणाया करती, तो मन्ने तो दोनों बराबर सासू समझी हो। ये बाद में न्यारी न्यारी होई तो इसका मतलब यो कोन्या मन पाट जांगे। कोई बात नहीं बेटी, तू अपना घर कानी ध्यान दिया कर, म्हारा कानी ना देवा, हम जिसे भी सां जिसे रह लेंगे। इब चाल, वार हो सै, सत्संग में चालना सै, बदल से लत्ते। भेज दी बेबे, आड़े सत्संग कर दिया तन्ने तो मेरा जी ना कर, तू जा। नीरा जाण लाग रहा है। फिर नीरा जा, मैं घर ठा के ले जाऊं, चाय पाणी प्या दिए और बैगां का हाथ ला दिया ना, आंदे तन्ने तोड़ूंगी मैं। माँ, तू ए खोल लिया के ताले और ला दूंगी मैं तो उनका बस। फिर काकी तू सूट तो बदल ले, कोई ढंग का सुथरा सूट पहर जा। पहर जा ना, वो दे दे तेरला, ले आई थी। ल्या के दे रखे हैं, काकी पे सै सुथरे सूट। ए बेटी, आऊं मैं तो किते ना सूट बदलदी। ना पहरे 5000 आला, क्या न बदले, ल्या के दे रखे, मेरी बहू रही लेण आली। आपने नू कहना चाहिए, अब विमला के भेष बना रखा, बाहर जावांगे दोनों दिरानी जिठानी, कम से कम मेरे बराबर का तो सूट पहरा, और ऊपर तो ये बात करो। मेरे बराबर पहरा दूं के, इसकी औकात सै, मेरे बराबर पहर लेगी या? इतना ऊपर ना थूके माँ, मुंह पे आके पड़ेगा, राम जेड़ा देखा है। देखी जाएगी जिद्दन पड़ेगा, तू जा अपना काम कर ले। कम तक। हाँ, ठीक सै, घणी समझाया ना कर मन्ने, ज्ञान देने की जरूरत कोनी। ले गिर जब पे भाषण देने लग जाएगी मेरे स्यामी। जाऊं सूं ए, आज ये एकली, बहुत बाट देख ली तेरी। क्या हम लाग रहा है भाई? सुना दे ना भाई, दो काम थे यार। ये सुनाऊं। क्या बात हुई? मैंने बोला कि मैं 5-6 हजार रुपये की जरूरत थी, उस पर भी मैंने 7000 रुपये एडवांस ले रखे हैं। थोड़े दिन हुए हैं दुकान पर लागे, वो भी कितने के देवेगा? या तो सही भाई। तो न्यू कहूँ था मैं, आप धोरै हो तो दे देते। कै दिन तो चाहिए? तावला ही दे दूंगा भाई, अगले महीने में कर दूंगा। अगला महीना? हाँ। न्यू अचानक के जरूरत पड़ गई तन्ने? अचानक के तन्ने सारा बेरा है, सामण का त्योहार आने लग रहा है। मेरे ससुराड़ियां का इतना भी कोनी है। और फिर गाम में सौ चीज हो दिखाने की, मैंने सोचा कि मैं ले देंगे इसका, बांट देगी माँ। एक काम करिए, अपना सामान लावा ना, अलमारी लोहा आली, ऊपर धरे में 5000 रुपया लगता है। दूध आला देना तो इसको ऑनलाइन गेर दूंगा, मैं ले लेता हूँ। और उसका कहना होती है, तेरे घर वाली आके, तेरी कसम उसका नहीं बचा किमे भी। ताड़ में बताओ और अपन जाके मेरी माँ के पै देगी। ना भाई, उसका कोना बताऊँ, और तावला ही दूंगा ये भी। वो खामखा खड़दू हो जाए यार, जानना। तन्ने बेरा मेरी माँ सुभाव किसा। वो तो बेरा, मैं तो पहला ही झिझकू था मांगता उड़े। मैं कहते, ताई तू ही ना सुन ले, जाए ते। हाँ, तो कोई दिक्कत नहीं, ले जी तू। राजी करे तो दे दिए भाई। दो दो करके दे, दो दो करके दे दिए। जी तो के है भाई, न्यू अगले महीने है। अगले महीने इकट्ठे दे दूंगा। ठीक है ना, काकी और को जाऊं एक बार। के करिए काकी और के? कुछ ना, वो नीरज आने वाला है, माँ तो घर ना सै कोन्या, काकी ने बुला लियो एक बार। तो क्यों, काम भी होगा काकी का? किमे कोना, बता तो रही, नीरज आने वाला है। अच्छा, तो नीरज किस तरह में समझा? चाणचक कोथली लेके आने लग रहा है। अच्छा, कोथली तो बताओ ना, मन्ने तन्ने बताई तो मन्ने। अरे, न्यू किस तरह बैठे हो? हवा चाल थी भीतर, लाइट ना थी, बैठ के थोड़ी देर हवा में। ओहो, नू कोनी कहंदी, मर्द माणस तो बाहर चबूतरी पे बैठा करे, पर कम से कम कुर्सी तो घाल लो। और शिकार से भीतर पड़े अंदर, वहाँ आराम तै बैठ के धरती माता के दिक्कत। जब थारी बात खत्म होगी तो थम बुला लो एक बार काकी ने, मैं भीतर किमे बना लूँ खाण पीण का। बना ले, के पकवान बनाओगी? मैं ही भेजूं भाई। कोनी, मैं वो पनीर पकोड़े बनाऊं। मैं ही भेजूं भाभी। जब ले, थोड़ा हलवा बना लिए। थारी जीभ डंक मारती होगी। के बात, हम पाछे धरोगे? के बात कोनी, साला खातर तो नु कद्दे कोन कहोगी, फूक लिए। रहने दिए तो। बनाऊं आज। बेबे, प्रिया, के बात करना? कोई कोन्या? कोई क्यों कोन्या भाई, हम रहे। आगे नीरज। हाँ। राम राम। पाँच हुआ करे बड्डी बाण के। खुश रह। राम राम बे। थोड़ा सा ब्याह हो जा तेरा। सुथरी सी बहू आवे। और आराम नाल सुनीता ना भर भर के दहेज दियो फिर। बैठ जाइए, मैं तो खड़ा रहूंगा। तो इसका मतलब हम तो जलो मेरे ते। जला? हाँ। और? क्यों? तो थारे बटेऊआं ने बस में करी भी, मन्ने ही बस में कराओगे के? इसमें तो सारी उल्टी बात आवा। इसने बोलण का ना बेरा, जब्बे तो रिश्ता कोनी हो रहा है, तो दिक्कत सै। ले मैं के ले रहा है इस बैग में, इतनी भारी भारी हो रही है? बेबे, के बात नीरज? एक बैग किमे हल्का हल्का लागे है, यो इसा लागे है ज्यूकर इसमें भाटे भर राखे हों। बेबे, मन्ने ना बेरा, माँ ने जो दिया वो मैं ले आया। तेरा भरोसा कोन्या, रस्ते में बदल भी दिया हो। इब मेरे गेल लड़े भी, एक चा पाणी भी प्याओगी बेबे भाई, किमे? बैठ जा, मैं बनाऊंगी। के बात करा, कोनी पी के आए रिश्तेदार है? और परवीन जी ठीक हो? हम फिर तो घर ना तो सब पी के आवा है, अगला घर ना जाओ जब भी तो पीवा है चा पानी। थम बैठो इतना, मैं बनाऊंगी चा। यो के कर दिया माँ ने? एक में तो इसी भारा भारा साड़ी, और इसी इसी मिठाई, और दूसरे बैग में इतने हल्के सूट घाल दिए, मिठाई भी लाडू। पर बात तो किमे और हुई थी माँ तै, नू तो करना भी नहीं चाहिए माँ ने। हेलो, नमस्ते भाभी, एक बार माँ ने फोन दिए। हाँ, नीरज पहुंच गया, एक बार फोन दिए माँ ने। माँ, मैं नू कहूँ थी, यो के करया तन्ने? मन्ने तेरे तै नू कही थी, अक सुनीता साड़ी कोन पहरे, तो माँ मेरे जितने रुपया की साड़ी ली, उतने रुपया के उसके सूट लिए। तन्ने तो आधा आध भी ना दिया यो। किसने कही थी? माँ, मन्ने बता राखी थी तेरे तै मेरी सासू के बारे में, किसा सुभाव है उसका, फिर भी तन्ने उसकी मानी। तो माँ, महीना रह लेता कलेश, 2 महीने रह लेता, सारी उम्र तो करण तै गई। अक माँ थारा करण में जोर पड़ गया, नू बता दियो मेरे तै। अच्छा, ये थारी गलती भी कोन्या इसमें। ठीक सै, काटो। जानबूझ के करे इसका मतलब माँ ने यो, ताकि हल्के सूट आवे उनके और फिर उनकी बेइज्जती करे। पर कोई बात ना, इब के मैं इसा काम कर दूंगी, थोड़े हो जाएगा इस बात का। देख विमला, के सुथरा सत्संग था, खूब गाना और बजाना ना। के बात माँ, बाहर कर दी थमने, नीरज थारी बाट देख के चला भी गया। आए बेटी, डांट ले राजा आज। ए माँ, घर ने कोई ना था, ना रुक्या वो। अरे बेबे ले, या तेरी कोथली दी मैंने माँ ने, और या मेरी है। अच्छा, कोथली लेके आया होगा। हाँ। ठीक सै बेटी। लो माँ। ठीक सै, तो मैं बांडे आऊँ। बांडे आओ, जाओ, दिखा आओ सबने। ताई का तो इतनी तावड़ हो रही, नू भी कोना देखे के है बैग में। कोई ना, आज जो होना था वो हो जाएगा। होना के होगा? फिर माँ, इसमें के है, घणा ए वजन हो रहा है इसमें। बेटी, तू क्या खातर मंगावे थी, मैं तेरे उरे तै ल्या दूं। कोना मंगाती, थम बार बार मेरे तै क्यों कहा करो, इब अगली का उल्टे धर आऊं के? चल ठीक सै बेटी, सिर माथा चुचकार के धर ले। राजी हो गया, अगला लेके आया तो रखनी चाहिए ना माँ। ठीक सै। किमे लागते कोना, एक बात लगा लूं। ना, तेरे भी भाई भतीजे लागां सां, ठीक सै बेटी। ले आई सै कोथली, 200-200 के सूट, लाडू बांध दिए, दुनिया के घेवर आवे सै। ले आई सै। यो के तरीका माँ? के तरीका? इसमें खोल के देख ले, सै के इसमें? के खोल के देखूं? ना घेवर, ना इसमें पतासे, के बांट के आऊं? 1 किलो लाडू बांध रखे सै। ये तो चोखा में नाड़े देख ली, घर का बाहर ना गए। लाडू इसमें? और के दे थे? आए, मेरे बैग में तो 2 किलो तो घेवर है, काजू कतली है, बर्फी है। कतली सवा हिस्से की पावेगी। यो सब सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै करया माँ मन्ने। ना आई बार कोथली बड़ी आया करती और सारा तेरी बड़ाई होया करती, पर तू इसे लायक है। के बात है? के कमी सै? के कमी छोड़ रखी है तेरे? के बात माँ, आज तन्ने नीचे देखना पड़ गया तो तेरे इतनी आग लाग गई, और तू इन्ने बिना गलती का हर बार नीचे दिखाया करती, तेरे दिल पर थोड़ा भी नू ना आया अक मैं के करण लाग रही हूँ। के बिजली पड़ गई है? कुछ नहीं, मन्ने अपनी माँ धोरै फोन करके या बात कही थी अक माँ म्हारे दोनों की बराबर की कोथली भेज दिए, मैं साड़ी पहरूं, मेरी साड़ी भेजे ना उतने रुपया के उसके सूट भेजिए। माँ ने अलग तै होशियारी करी है, मेरी माँ धोरै फोन करके बेरा के कहे है, अक म्हारे घर में लठ बाजे इस बात पे, जिसा प्रिया का भेजे ना उसा सुनीता का नहीं भेजेगी, नहीं मैं घर तै कोथली बगा दूंगी। माँ, क्यों करा रही सै काम, इसतै तो बुरी बना है। अपन घर तै देना है, देण दे खूब, ट्रक भर भर के दे। थोड़ी भी शर्म ना आई माँ तने। थम सारे चुप हो जाओ, ले म्हारी वजह तै घर हाँ, ले ले बेबे, हमने कौन चाहिए? कोई जरूरत कोनी बेबे। ना बेटी, ये पकड़ तू। और ये लाडू बांटने पड़ेंगे माँ, बांटने तो बांट देना, अपने बेटे की कमाई में तै लिया घेवर। ना, रहने दे, ना कलेश कराओ बेटी। हाँ, पर अपना जमीर ना खो रखा हमने। परवीन, इब तू मेरी बेइज्जती करण लाग रहा है कोथली उल्टी दे के, के तो फिर मन्ने गलती कर दी सुनीता का सामान मंगवा के। तो भाभी, कम तै कम न्यू तो देख ले, इस एक कोथली की वजह तै कितनी कलह होण लाग रही है घर में। हम ना चाहते यो कलेश घर में। परवीन बेटा, राख ले, आज मन्ने एहसास हो गया, ये लाडू लेके गई ना लुगाइयां ने बेइज्जती करी। अर परवीन, राख ले बेटा, आज मन्ने महसूस होया लुगाइयां में तेरी माँ की मेरे वजह से बेइज्जती होया करदी। कोई बात नहीं बेटा, अर मन्नै माफ कर दे देवराणी। ले बेबे, कोई गलती कोनी तेरी, गलती तो टेम करवा दे सै। चलो, त्योहार का टाइम है, नू रहो ना खामखा भीतर, चलो आ जाओ। कोई बात नहीं बेटा।